पूरा ठीक ठाक है, मैंने कुछ बुराई नहीं है। अब बात welcome to my YouTube channel #AdivasiBlogs। तो आज के ब्लॉग्स है जोंडा पीछे দিয়ে দেখাতে পার্সেল 150 जोंडा बाइक तो सेल होचे, যদি কেকো লাগি तो कांटेक्ट करबा। और मैं तो बाइकटा देखा देती मैंने पूरा कैसे है, कुछ खराबी नहीं है मैंने बाइकटा में, सब ठीक ठाक है, बस सेल करत है। तो एक दामटा भी मैं तो बताई देव लास्ट में। तो पहला बाइकटार रिव्यू तो करছি, देख लेबा ठीक है। बाइकटा तोरा देखत है, बाइकटा तोरा देखत है अब तो पूरा न्यू है। तो पूरा तो देखो साइड से देखा देखी मैंने है पूरा देखे पर पल्सर 150 लगे, कोनो खराबी नहीं है मैंने। बाइकटा पूरा ठीक है, न्यू है। और की बोले एक प्राइसटा হবে 85,000। तो के भी लगी कॉन्टैक्ट सब डिस्क्रिप्शन में दे देवे एड्रेस और जगह नाम दिनजान सब एड्रेस पूरा यहाँ डिस्क्रिप्शन থাকবে। और ऊपर स्क्रीन में भी contact number show হবে जार बाइकटा लगे। तो देखे परा पूरा तो न्यू है और जे लगी मैं जाके लगी पूरा कॉन्टैक्ट करके आए, कागज पत्र सब देखा देवे। तो देख अच्छा लगी एना तोरा जानो आके एक बार चेक कर लेबा ठीक है। तो गाइस जोन बाइकटा सेल होचे ओटा देखा था जो हंदे मामा जोनटा এখন स्टार्ट करके आसे चलाई के तो देखा एक बार, खराबी कुछ नहीं है। तो चलो बोला देख ले भाई। पूरा ठीक ठाक है मैंने कुछ बुराई नहीं है। अब बात हो रहा जाए और थोड़ा थोड़ा स्पीड गए गियर मैंने थोड़ा मचड़ा थोड़ा सुना देते। এটা रास्ता लगे जोंडा दिनजान बागान के तो और घरटा এটা लगे जो बाइकटा सेल होचे। तो तोरा आबा और बाइकटा के देखबा और लगी तो ले जाबा ठीक है। 85,000 उनको प्राइस है और थोड़ा कुछ और हो जाए, तोरा आबले से कम पा जाए ठीक है।